अब विष्णु जी अउ शंकर जी अउ ब्रह्मा जी ये बीच में हे। हाँ, वो तो तीनों झन पेटेंट दोस्त हे ओमा, ब्रह्मा, विष्णु, महेश। अउ ओला देखिस, ए मन कते करे, कथे आघू में, वो बीच में खुसरिस शंकर जी। हाँ, शंकर जी अउ ब्रह्मा के बीच में, हाँ, विष्णु जी खुसरत रहय, ब्रह्मा कथे, "टान ओती तोर जकना मकना ला। यहाँ मन कैसे कैसे पाछू आना, बीच में खुसरना।" एती सांप रहय, शंकर जी कथे, "एला टान न जी, हमर सांप ह चपका जही।" विष्णु जी बड़ा मुड़ना हो गया, "तुमन अघवा गे बड़ भारी, वह जगह पोगराय हो का।" अउ गौ माता के सिर में तीनों देवता बइठे, एकरा आघू में ब्रह्मा, विष्णु, महेश। अब बांट गे कोन लक्ष्मी गा, हे नी? ये फल्ली दाना भूंजत हे। नाश्ता बनाए बर गे रहय त, हाँ, पोहा बनाए बर। अब फेर ऐलान होइस गा, "चलो, जे देवता नइ आय ते मन तुरंत आ जाओ।" हे नी? गौ माता मृत्यु लोक जात हे। अइसे कहि सुनिस ते आके देखथे, ते विष्णु जी नइ हे। ये चल दिस दई, हमला छोड़ दिस कहा। दौड़िस गा लक्ष्मी, हाँ, मैं नी जाहूं ते दुनिया मोरो पूजा बंद हो जही, कैसे करूं कहिके दौड़िस लक्ष्मी माता। आके देखथे ते गौ माता जाय बर तैयार रहय। माँ, कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक जात हूँ बेटी। लक्ष्मी ल कहाथे गौ माता, मृत्यु लोक जात हूँ। अइसे किहिस नी, तब महूं जाहूं दाई। कथे, ते का करत रहे रे? वो तो सब बुकिंग हे, देख ना। कन्हो कर तो जगह, ते खोज ले, कन्हो कर होही ते किहिस गा। अब लक्ष्मी माता घूमत हे एक भांवर गौ माता के, देवता मन नी देखे। ओला देखबे तहन उतर कही, भैया गड़बड़ होही। तेकर ले देखना च नहीं हे कही, कोई नी देखिन गा लक्ष्मी ला। एक भांवर घूम गे, आघू म आके देखथे ते एकरा विष्णु जी, ते आगे, अउ हमला छोड़ दे, हम तोरेच कर बइठबो। नी बने, इहाँ तोर बड़े मन हे, नी देखत हस। ब्रह्मा विष्णु रहय, अई मैं ले देख, मैं खुसरे हंव, ते कते कर खुसरबे। नहीं हे जगह, कोनो कर देख ले किहिस गा। लक्ष्मी माता एक भांवर घूम गे, कोई देवता जगह नी दिस, कते छूटही। आघू आए हन भैया, हम झूल झुला के उहाँ तमाशा नी करत रहन। लक्ष्मी माता ल जगह नी मिलिस, लक्ष्मी माता चरण ल पकड़ लिस गा, माँ, सब देवता तोर साथ में जात हे, मृत्यु लोक में सबके पूजा होही, मिही अभागिन हो गेंव, कोई तो जगह बता, कहिके गौ माता के चरण ल धरे हे। लक्ष्मी ल बड़े गौ माता। प्रेम से बोल गौ माता की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएंव माँ, आशीष दे दे हो। गौ माता के चरण ल पकड़ ले हे लक्ष्मी माता, अउ चरण ल पकड़ के निवेदन करे लगे, माँ, ते जात हस त महूं लेग जा साथ में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आराधना करत हे। गौ माता कथे, बेटी, सब देवता तो हव आसन बना डारे हे, ते का करत रहे? कथे, कइसनो करके दया कर माँ, मोला ले तो जा साथ में। गौ माता कहे लगे, एके ठन जगह हे बेटी, जाबे रे। कथे, का में? मोर गोबर में निवास करबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर गोबर में निवास करबे, अइसे किहिस गौ माता। कहे लगे, मोर गोबर में जाबे बेटी, सब जगत बुकिंग हे गौ माता के। लक्ष्मी बर गोबर ल कहाथे, गोबर में मोर निवास करबे। लक्ष्मी माता कथे, हव माँ, का होही दई, सड़बड़ाय रहिबो, फेर जाबोन की। एकरे सेती गौ माता के गोबर के कीमत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, जेकर घर में गौ माता गोबर से अंगना द्वार लिपाथे ना, लक्ष्मी प्रसन्न रथे। प्रेम से बोल लक्ष्मी मैया की जय। अउ गौ गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बन। होरहा मत रह बेटे। गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे का? चाहे भागवत करवा, कीर्तन, रामायण, भागवत, जो भी करबे, वो गौ माता के गोबर से ही बनही। हाँ, हे नी? ये बात, गाय के गोबर से गौरी गणेश बनथे। त आजकल कहाँ पाबे, कथा पढ़े बर बला डारेन पंडित देवता ल। पंडित देवता आगे, हे नी? अउ वही सब कहाथे, का कहाथे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बन गे, अइसे सुंदर गौ माता गोबर में निवास करके, हाँ, गौ माता के साथ में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन के निवास होही इहाँ। उही गौ माता गोरस वो कन्या ल पियाए लग गे। त एकर नाम का नाम रखबो महाराज? संत महात्मा मन कथे, कन्या के नाम का रही? जो गिरगिट रही ते कन्या बन गे, अउ कन्या बन गे तेकर नाम का नाम रही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे। अरे काकरो गर्भ से जनम नी ले, कोई जननी जनम नी दे हे, है नी? मंत्र रूप पैदा हो हे, एकर सेती एकर नाम मंदोदरी होही। एकर नाम मंदोदरी होही। मंदोदरी होही, मंत्र रुद्र पैदा होही। का कोनो जननी जनम नी दे हे, मंत्र से प्रभाव से एकर उत्पत्ति हो हे लइका के नाम, एकर नाम मंदोदरी होही। गौ माता गोरस पिया के वो लइका ल आठे पाठे बढ़ाए लग गे, बाढ़त हे लइका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सज्ञान होए लग गे, संत महात्मा के बीच में हे, त आचरण ह बने लग गे ओकर। देखो, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। हमन माता पिता मन आचरण ल बिगाड़बो, त ओ लइका के संस्कार कइसे बनही? हमन कथन हमर लइका बने, तोरे में ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, त दई ददा से ही आचरण बनथे लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन, अब सबे इहिचे हावे नी, हावे ना? प्रेम से बोल गुरु, कइसे नी रही? विश्व में चलत कोने नइ हे कथे, ओकरे घरवाली नी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ए पाठे कन्या बाढ़े लग गे, त संस्कार ह माता पिता से बनथे। हव, एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन वाला। हव, वो जब ले समूह जुड़े हे, ददा मन ला सजा होगे। हव, ले न वो चाय बना, वो मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे, ते चाय ल बना पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जे। बनिहार नी मिलेगा, हमर डहर चल न बहिनी, मैं नी जाऊँ बहिनी, मैं सचिव बने, पैसा निकाले ल जात हे। वो अनार के आल नी जाने, तैसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे। हमर जंगल डहर इहाँ सब पढ़े हो, हमर गाँव ही गाँव में कहा। हाँ, ले त बहिनी बेडराल भर देवा, मैं नी जानो बहिनी, चपरासी ल भरवात होते हे कहे। ओकर मेकअप ला देखबे नी तो कैशियर लजा जाही। हद तक पावा, हे नी? उसने समूह में जुड़े रहय एक झन माता, ओकर नानचन लइका, वो लइका घलोक लेगे गा मीटिंग में। अब समूह संगठन में बइठे माता मन, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो टूरा कहे लग गे, वो लइका, मम्मी, कथे, काय? इक्की, नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे, काय? इक्की, हाँ, ले चल बेटा, कहिके ले गिस, इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे, काय? इक्की, एक घाव नी करते, दो कहा घेरी बेरी, चल, फेर ले गिस केचकात ले वाला। फेर इक्की करवाइस, फेर नानिस, फेर दुए झन के जमा करे हे, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे, काय? इक्की। घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ एला नान डारे। चल, समूह वाली मन घुसिया गे, ये अपन लइका ल कान नाने होही या? इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे, उसने किही त कनौट नी लागिस हो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। घर में आइस तहन वो लइका ल कहे लगे, "ए बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी त इक्की जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं," कहा। "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं।" "हाँ मम्मी," किहिस, लइका सीख गे। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पैसा जमा करत हे, ये टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन, "ले चल बेटा," कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस हे, हमन सुनतेन।" वो का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे, ददा इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे नानथे? सब तो तीजा जाथे, अउ तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे। कइसे? अब तीजा गिस त ओकर नाना ल देखिस लइका। हाँ। नाना जी, कथे, "आ भइया, आ, आ, आ।" अइसे किहिस लइका, नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती वो दियाथे लइका मन। रात होइस तहन लइका कहे लगे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई?" किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ओ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे। हाँ, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। त गा, सुते रहिथे, घटारारा भरार, घटारारा भरार कहे। सब झन गारी देथे, कई झन माता मन तो हुद्दर देथे, "अइसे नइ सुतस, तोर घटारारा फरारारा मारत रबो," कहे। कइसे? एक झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे, हे नी? घटारारा भरार कही। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही जवनहा मन के, काबर उकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी। हाँ, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनी पिटी, सिनी पिटी कथे दागा। अउ दूसरा नंबर के संगी नहीं, काबर? एमे फूली, एमे नथली, तब अब ब्रेकर नहीं हो जाथे वो। हवा ल छेंक देथे त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अब ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। डोकरा के नाक बाजत हे, घटारारा, भरार। अब ये टूरा उठात हे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोही, वो तो दूसरा वाला गाना हे। टूरा ल चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही वो। नी सकी टूरा, फेर उठ गे, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ एला सुता डारे हँव, काय रे?" "गाना गाबो।" तभी सब झन सुते परे, बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ अइसे कहे, ओला जोर से इकी लागत रहे बिचारा, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, चल सुत कहि, फेर चपक के सुता दिस, ओ काला सुते, नी सकी टूरा, फेर उठ गे गा, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना।" डोकरा घुसिया गे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे, रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे, "काय रे?" "गाना गाबो।" "तब बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हो।" "अब बीच गाबे रे?" "हो।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा के।" वो लइका ल जोर से लागत रहे दादा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाए किसो। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अठे पाठे माता मंदोदरी बढ़े लग गे, संत मन के सानिध्य में ओहा शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ के। आठे पाठे लइका बाढ़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी 12 बरस, 12 बरस, अउ पूजे त्रिपुरारी। पूजे त्रिपुरारी। ओ शिव जी के आराधना करत हे माता मंदोदरी, पूजा पाठ के सामान धरे हे। हाँ, मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा। ए दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ए दे, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा ल कथे का, माता ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन वहू टकरहा। आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई, अतकी आदमी थोरे हे गा, खम्हारडीह म अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला महाराज आते हैं, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा भगवान के कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे माता मंदोदरी अउ पूजा पाठ के सामान लेके चले लग गे अइसे। तहू मन मंदिर वाला जाथो, थारी म धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कही, ए दे, कतक जोरदार भगवान हाथ ला बनाए। हाँ? मंदिर वाला जही त अच्छा ना रे, पूजा शुरू हो गे कही, ए दे। जोरदार, ये माता मन के मर्यादा, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे। हाँ? कोन हो रेंगही? हाँ? वो जे रेंगही ते अइसे अइसे करी। एला जोरदार, ई देव। ये दे। हाँ, जे रेंगही ते अइसे अइसे करी। ये हाथ ला जोरदार बनाए हे भगवान। एला बनाए त बनाए हे, हाथ बिन कब्जा कपाट। ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे, ऑटोमेटिक। अब बीच में नींद हे दाई ददा हो, इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नी त आज काड़ी लगा देबे, 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रह। ये तन ल भगवान अनमोल बनाए हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंदोदरी माता शिव जी के आराधना करे बर भोलेनाथ के दरबार जाए लग गे। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग बाबा। सुंदर शिव जी के जल अभिषेक, दूध दही, मंदिर देवाला में बड़े वाला घंटा, कभी भी जाओ मंदिर देवाला में तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, अतकी बन्नी ठीनी ले छेरी घंटी, बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, आप मन लगाथो, दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। सुंदर। माता मंदोदरी आठे पाठे बाढ़े लगे, शिव जी के आराधना करत हे, 16 बरस के कन्या होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संत महात्मा मन सन हे, हे नी? अउ सब उकर साधु मन के कपड़ा लत्ता सब साफ कर रही हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी के बरोबर संत महात्मा मन के कपड़ा साफ करत हे। एक दिन एक साधु कपड़ा धोए बर गे रहय, कोन? सरोवर में मंदोदरी माता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ कपड़ा धोए बर गे रहय ना, तब साधु के कपड़ा में दाग लग गे हे। काबर? अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी की शक्ति स्खलित हो गई। अनैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ब्रह्मचारी रहय तब ओकर लंगोट में शरीर के शक्ति स्खलित हो गे, अउ कपड़ा में धब्बा लग गे भारी, हे नी? अउ वो कपड़ा ल धोत रहय कोन? मंदोदरी। अब मंदोदरी धोत हे तब ये दाग ह नी छूटही, तब साधु मन मोला गारी दिही कहिके अनजान अल्हड़पना, हे नी? 16 साल के कन्या, वो का जाने ओला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दांत में चाबिस ना, त श्वास के माध्यम से गर्भ में चल दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो 16 साल के कन्या साधु शक्ति से गर्भवती हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एला साधु मन जाने ना वो कन्या जाने। समय बीते लग गे अउ गर्भवती रथे त ओकर चेहरा शकल बदलत रथे, हे नी? चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी कुमारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ बढ़े लग गे ओकर, अउ रूप रंग बढ़त हे। 16 साल के कन्या, एक तो अइसने सुंदरी, हे नी? पंचकन्या में गिनती हे मंदोदरी। मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक। हाँ, ते अभी जाना वो सिटी एरिया में, हम मोट मोट के मन रेंगत हो। खाना खा लिए का? नी खाई, दू खाही, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ? यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दिल। हे नी, अब ये छोकरी हो, छोकरा भांवा फबही ते का, एला मुड़ देबे तब वो तो बेंदरी पीला सही न हो जाही। अब मुड़ दी ती मुड़ दिस, वहाँ ये ब्रो अइसे धनुष बनाथे। अब एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहनो निकलथे। ओला लगा के चले जा, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत हों गा, मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। एक घात सुंदर फबे हे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वा। भाई, त तोर फेस हे, तेकर हिसाब से मेकअप करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं। मंदोदरी अति सुंदरी, पंचकन्या म गिनती, अउ गर्भवती होगे त अउ अति सुंदरी दिख गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब कइसे करां? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।